आप लोगों से तो ये शुरुआत हुई है, और ऐसी शुरुआत, मनोरंजन सब प्रकार का अपने अपने ढंग से सब कलाकार आपके बीच में करते रहेंगे। दो दो बातों का नंबर है। सत्संग की दिशा में न्यू कह दे निंदे राव, सत्संग की दिशा में न्यू बोल्या भाई दादा लखमी मर के कड़ै गा रह्यो, देश मर के कड़ै जा सै, न्यू बोल्या भाई बेरा नहीं। न्यू बोल्या बेरा नहीं। एक बाबा न्यू बोल्या मैं बता दूंगा भाई मर के कड़ै जा सै, कड़ै जा सै। न्यू बोल्या जड़ै जन्म होण तै पहल्यां था। हाँ, न्यू बोल्या बाबा, या के कही है, जन्म होण तै पहल्यां कड़ै था? न्यू बोल्या जो मर के जड़ै गया। न्यू बोल्या वा जगह कुण सी सै? बाबा हंसण लाग्या, न्यू बोल्या लखमी बामण नै ना पाई, मेरी तेरी के औकात सै। दादा न्यू कहा भाई वा जगह तो हमनै भी ना पाई भाई कड़ै है। ए रे लोगों कित तै आए, आए, कित जांगे। वा जगह ढूंढ ली, पाई ना। और दुनिया आवागमन कहै सै, या बात समझ में आई ना। कित तै आए, कित जाए, जगह ढूंढ ली पाई ना। ओ दुनिया आवागमन कहै, बात समझ में आई ना। ओ कित तै आए, कित जाएंगे, जगह ढूंढ ली पाई ना। ओ दुनिया आवागमन कहै, बात समझ में आई ना। न्यू बोल्या भाई कित तै आए अर कित जांगे, वा जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया आवागमन कहै भाई, बात समझ में आई ना। श्री चौकीदार जी। श्री चौकीदार जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। जितेंद्र भाई 100 रुपए का इनाम, मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सत्संग के उच्चतम मूल्यों पर जब चला जाता है आदमी तो वहां एक सवाल है जीव आत्मा का। और बड़े बड़े साधु महात्माओं से जीव आत्मा डिफाइन नहीं होती। कई तो न्यू कह देंगे, न्यू बोल्या एक ए सै भाई या जीव आत्मा। कई न्यू कहेंगे भाई एक कोन्या, दो है, न्यारी न्यारी है भाई। कोई न्यू कह भाई पहले मुर्गी आई के अंडा, कोई न्यू कह बीज आया के पेड़। दादा की अकली सुन लियो भाई, समझ में आ जाएगा पहले के आया। और जीव न्यू कह भाई जीव हो सै बीज के मां, पर वो सुषुप्त अवस्था में होता है। जैसे गेहूं का दाना सै, गेहूं में भी बीज है, वो जीव है, बीज के मां है, पर सुषुप्त अवस्था में है। बोले उसने बो दो, उतनी हवा पानी, उतनी गर्मी मिलेगी नी, एकदम वो सुषुप्त से चेतन हो जाएगा। टक दे ही धोळा धोळा लिकड़ आगा, जड़िया हो जाएगा। फिर धीरे धीरे पौधा बन जाएगा और उल्टा अपने अंदर से ही बीज उगल देगा। ज्यूकर दादा का बाबू हो गया, वो बीज नै पौधा बण्या, वो मां के बीज फेर लिकड़्या, फेर हम हो गए, म्हारे मां के बीज फेर लिकड़्या होगा, आगे हो जाएगा। न्यू बोले भाई बीज को छुपाया जाता है। बोला गेहूं बोवां के मैं फसल बोवां ढक द्यां। अर बोला दे छोटे छोटे दे आम पाड़ के ल्याते, न्यू कहते जड़ मत दिखण दियो, राम नै दिखी तो जामेगा नहीं। बोले हमेशा बीज को छुपाया जाता है, माँ के गर्भ में भी छुपाया ही जाता है। अर माँ दूध जमाती बिलोवणी पर चार गूदड़े गेरती जाड्या, मखा ए माँ क्यों ढके है? न्यू बोली भाई जामे कोन्या, यो ढकणा ही पड़ेगा, जामेगा ए जब जब ढक द्यांगे। अर न्यू बोला भाई बीज हो सै, न्यू बोला बीज हो सै, न्यू बोला जीव का बीज कड़ै है? दादा न्यू बोला कान खोल अर सुण, जीव का बीज कड़ै हो सै, कड़ै बोया जा सै, पहली कली में के कहे है? जीव का बीज जीव में होता। ओ जीव का बीज जीव में होता। जिस टाइम पैदा होए हैं, यो बीज म्हारा बाबू के मां था। माँ के गर्भ में बो दिया। Our new बोला, या इसी खाल क्यां तै बणा दी? न्यू बोला, माटी तै बणा दी। न्यू बोला, इसी माटी कड़ै है, दिखा दे। न्यू बोला, माँ के गर्भ में है, ऊं कोन्या, माँ के गर्भ में है या माटी। अर ताणा तुण कर शरीर का तंबू सा ताण दिया। दादा पहली कली में कहे है। ओए कोन्या, न्यू बोल्या जीव की गलती कोन्या। और वो निराकार ऊंकी के गलती? वो निराकार ऊंकी के गलती? जब जीव की शकल बणाई ना। ओ दुनिया, किस पे आए इत जागे, अरे जगह ढूंढ ली पाई ना। अरे दुनिया, बात समझ में आई ना। जीव में होता, जीव में बोया जाता है। फिर जीव जीव का पिता बने, जीव जीव की माता है। फिर जीव जीव से प्रेम करे, जीव जीव को खाता है, और जीव जीव से निर्बत होके फिर पता नहीं कहाँ जाता है। क्यां तै? न्यू बोल्या वो निराकार ऊंकी के गलती, जब जीव की शकल बणाई ना, ऊंकी शकल बणाई ए नहीं, ये कुदरत का नियम है, उसका फार्मूला है। न्यू बोल्या क्यूकर त्यार हो सै पेट में माँ के में? न्यू बोल्या न्यू त्यार हो सै। देखो सुनो बात, मेडिकल साइंस भी शर्म मार जाएगी, अनपढ़ बामण के बोल हैं। न्यू कह सै, बोल्या 100 साल आगे की कह गया, आगे की नहीं, पेट के भीतर की भी कह गया, क्यूकर गर्भ बणे सै, के कह। ओ एक गर्भ गुफा में धरणी धरती। गर्भ गुफा में धरणी धरती। तन मिट्टी से बना दिया। तीन पाँच का ताणा तण के तन का तंबू तना दिया। यातायात लगी तंबू में, अक्षर अक्षर गिणा दिया। लाख चौरासी भेज दिया, यो सारा झगड़ा सुना दिया। लाख चौरासी भेज दिया, सारा झगड़ा सुना दिया। ओ ये रात दिना। ओ रात दिना। अरे मारा, मारा। ओ रात दिना। मारा, मारा। होती मन की चाही ना। दुनिया समझ में कितने आए, कितने जाएंगे, जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया बात समझ में आई ना। जांटी से दीपक भाई हमारे साथी हैं भाई, 100 रुपए का पुरस्कार इनाम देते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। विजय भाई 100 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद। दैया साहब ने 100 रुपए का इनाम दिया, धन्यवाद। और जो मान सम्मान किया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। श्रीमान जी 100 रुपए से आशीर्वाद दिया, मेरा बार बार प्रणाम, धन्यवाद। सुभाष जी अटेरना गांव के रहने वाले, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। न्यू बोल्या भाई, ये हार्डवेयर तो दिखता है, पर जीव तो अंदर रहता है, वो सॉफ्टवेयर दिखता नहीं है। अर न्यू बोल्या भाई, किम्मे भी हाथ में ना है। न्यू बोल्या किम्मे भी क्यां तै ना है? न्यू बोल्या देख, ना तो जन्म का बेरा कद होगा। न्यू बोल्या ना, नहीं बेरा। ना न्यू बेरा कद मरांगे, एक हफ्ता और चालांगे, एक 10 दिन के सां, 6 महीने सां, बरस दिन के सां, ना न्यू बेरा। न्यू बोल्या नहीं बेरा। न्यू बोल्या जन्म से मृत्यु के बीच में न्यू सोचे सै मैं करूं हूं। न्यू बोल्या दादा, बीच में तो मैं ही करूं हूं। न्यू बोल्या रे बावला, बीच में भी मैं तू ना करते सां। और न्यू बोल्या देख, जैसे प्यार किया नहीं जाता, हो जाता है। आंगे नहीं कर सकते, हाँ, न्यू बोला नहीं कर सकते, न्यू बोला फिर प्रेम भी हाथ में कोन्या। होगा तो होगा, ना नहीं होगा। हाँ, न्यू बोला दादा होगा तो, अरे न्यू बोला क्रोध हाथ में नहीं। आप उठे सै, बेरा ए ना लागता, इसे काम करती हूँ मैं, कदे भी नहीं उनका हकदार नहीं, कदे भी मैं उनका समर्थक नहीं, वे काम करूँ हूँ। हाँ, न्यू बोला करती हूँ, न्यू बोला जन्म हाथ में नहीं, मृत्यु हाथ में नहीं, प्रेम हाथ में नहीं, क्रोध हाथ में नहीं, लोभ हाथ में नहीं, मोह हाथ में नहीं। इसका मतलब ये तो साधन है, ये तो एक साधन है, ड्राइवर तो कोई और ही है। बोल शंकर भगवान की जय हो। ये है तीसरी कली। 500 रुपए का पुरस्कार स्पेशल भजन बधिया भाजी को धन्यवाद। क्या कहा दादा तीसरी कली में? उस मालक ने पौधा लाया, उस मालक ने पौधा लाया, बिन ही मूल डाल का। उसके ऊपर पक्षी बैठे, भय ना कति काल का। परां के भरे उडारी, बंधन तोड़ जाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रह्या अमर ताल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रह्या अमर ताल का। इस होणी ने, अरे, अरे, होणी ने बलवान कह सै, होणी ने बलवान कह सै। या खप्पर भरणी न्यारी ना। बात समझ में कित्ते आए, कित्ते जांगे, जग ढूंढ ली पाई ना। दुनिया बात समझ में आई ना। एक दादा का बहुत पुराणा भजन है, उसमें न्यू कह सै, जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में आत्म प्रकाश तू ही है। जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में आत्म प्रकाश तू ही है। इस तरह का बोल टेक है और उसकी चौथी कली का तोड़ है। न्यू बोला सब झगड़ा है मैं और तू का, ना तो सबके पास तू ही है। मैं अर तू का झगड़ा है और के बात समाजी, मैं अर तू का क्यूकर सै? न्यू बोला देख, मैं तू का सै, नरेंद्र मोदी न्यू कह सै मैं ठीक सूं, राहुल गांधी न्यू कह सै मैं ठीक सूं। माजी ठीक कह, न्यू बोला आड़ै आ जा, हुड्डा न्यू कह सै मैं ठीक सूं, खट्टर न्यू कह सै ना मैं ठीक सूं। मैं ठीक कह सै, न्यू बोला घर में आ जा, बाबू न्यू कह सै मैं ठीक सूं, छोरा न्यू कह सै मैं ठीक सूं, बहू न्यू कह सै मैं ठीक सूं, बंदड़ा न्यू कह सै मैं ठीक सूं। रोला सब झगड़ा है मैं और तू का, ना तो सबके पास तू ही है। न्यू बोला क्यों चक्कर में पड़ रहे हो, एक पल का झटका है उसका, किसका? चौथी कली में कह। खेकड़े के पास है डगरपुर। जो भी संस्कृति प्रेमी हो, उत्तर प्रदेश खेकड़ा के पास डगरपुर में पहुंच जाएं। चौथी कली में दादा ने क्या कह दिया? अनिल भाई 100 रुपए का हमारे साथी कलाकार मान सम्मान करते हैं, धन्यवाद। सोनू भाई, बहुत बढ़िया आपके बीच में भजन भी सुनाया। हमारे सत्संग परिवार के साथी भाई 100 रुपए का इनाम दिया, सोनू भाई को भी धन्यवाद, धन्यवाद। अमीचंद।